गांव में आके सुकून अलग ही। ये रहा भैंस आप मन के सामने, राखी बंधवाते समय। रक्षा कवच त अपन फर्ज बनथे कि अपन बहिन मन के भी रक्षा करे के। तो हेलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो स्वागत है मोर छोटे से दिनचर्या वाले ब्लॉग में। तो अभी आप मन देखत हो कि मैं आहूँ अपन घर में, और ये मोर फर्स्ट मोटो ब्लॉगिंग रही आज, जो कि मोर पूरा सेटअप आप मन ला छोटे से मिनी ब्लॉग में, कल के ब्लॉग में देखे होही आप मन हा, जो कि बहुत ही मजा आही। और पहला हरे तो थोड़ा सा यही लगत हे कि कैसे बोलूँ, का बोलूँ, ऐसे करके। तो जैसे भी रही एक्सपीरियंस आप मन ला दिखाहूँ। और अभी जाहूँ, सेटअप वेटअप सब तैयार करहूँ, थोड़ा सा बस बचे, बाकी पूरा सेट कर डरे हूँ। अब यहाँ हूँ अपन खेत तरफ, नहा वहा के ये हरे अपन फसल, ये हरे अपन नहाए के जुगाड़, जो कि टंकी बोलते हैं, और ये हरे अपन फसल, जो कि देख सकते हो इतना हरा हरा लगत हे। गाँव में आके सुकून अलग ही मिलथे और शहर में सुकून नहीं है। शहर में किचिर कचर, किचिर कचर, पॉल्यूशन, एती ओती, धनिया लहसुन बहुत चीज़ है। और जो कि हमर गाँव में आके देखो, नेचुरल वातावरण एकदम पूरा ओरिजिनल, दूर दूर तक कोई फैक्ट्री नहीं, दूर दूर तक कोई कुछ नहीं, बस एकदम ओरिजिनल वातावरण में ही रहना है। तो चलो अभी आप मन ला भी मैं नहा के मिलता हूँ, तब तक के लिए बने रहो। तो हेलो संगवारी हो, तो मैं नहा धो के एकदम तैयार हूँ। घर नहीं गए हूँ अभी, तैयार नहीं, वही कपड़ा पहने हूँ, बाकी नहा डरे हूँ, देख सकते हो आप मन, बाल वाल मस्त गीला है, एकदम मस्त रेडी हो गए। अभी जात हूँ, मोटो व्लॉगिंग चालू करना है। तो थोड़ा सा अजीब से लगत है गाँव में, काबर कि इसे बना नहीं सके ना कोई, तो थोड़ा सा डर वाला फील, डर नहीं, नर्वस फील होथे। तो चलो जो भी है, छोटे छोटे आप मन दिखात हूँ। एक बार मोर सर में हेलमेट लग जाए ना, ओकर मोटो व्लॉगिंग चालू हो जाए, पूरा सेटअप मंगाए हूँ, ओकर बाद तो देखो फिर रोड में धमाका मचाथन। तो चलो, तो आज के सीन का है कि मोला सबसे पहले घर जाना है, घर से पूरा सामान उठा के ना मोटो व्लॉगिंग करे बर करके निकल जाना है। तो वही है आज के सीन, और देखथन कहाँ रैंडम होही, जो भी होही ते कहाँ जाबो, कैसे करबो, ते आप मन ला आगे ही पता चलही। तो चलो मैं अभी थोड़ा सा खाना वाना खात हूँ, खेत तरफ से आया हूँ नहा वहा के मस्त, अब थोड़ा सा खाना वाना खाने के बाद मस्त रेडी होथन, ओकर बाद अपन निकलथन। कंफर्म तो नहीं है कहाँ जाना है करके, बाकी खाना खाने के बाद ही पता चलही। और शायद तक हो सके तो मानपुर रास्ता में निकलबो, अच्छा से एक्सप्लोर करबो। आज बहुत ही मजा आही, मजा आ जाही, मजा आगे नहीं करबो, काबर कि फर्स्ट हमर साइड से, मतलब मानपुर मोहला अम्बागढ़ चौकी जिला में पहला ऐसा सीजी मोटो व्लॉगर होही जो आज पूरा एक्सप्लोर करही ऐसे टाइप से ही, ठीक है। तो मतलब वो मैं ऐसे नहीं कि आप मन ला दिखाते रह जाऊँ, मैं अपन जो भी एक्सपीरियंस रही, जो भी मोर बोले के क्षमता रही, वो सब चीज़ मन ला बोल के दिखाऊँ मैं। आप मन ला दिखात हूँ कि हमर घर में कौन आथे। तो ये देखो, जो कि नाथ गांव से आथे स्कूटी में, और 10 बजे के निकले रहिन हे, अभी पहुँचत हे। 10 बजे नहीं, 12:30। 10 बजे के निकले रहिन हे, अभी पहुँचत हे। तो एमला का बोलन का नहीं भैया, एकर से अच्छा तो बैलगाड़ी में आना चाहिए। यही बोले बर करके मैं थोड़ा सा सामने में निकले रहे हूँ, और यही हरे। तो मोर मोटो व्लॉगिंग ये देख सकते हो, ऐसे कुछ दिखत हे अभी सेटअप। चलो दर्पण में दिखात हूँ आप मन ला कि कैसे लगत हे। तो ये रहा भैंस आप मन के सामने में, कुछ ऐसे है। ये हेलमेट कुछ ढीला है यार, का करबे, अपन खरे फिर भी जुगाड़मेंट करके ऐसे बनात हूँ अपन छत्तीसगढ़ के, त मेड बाई मी सब चीज़ में बनाए हूँ। ये देखत हो, ये पूरा सेटअप हरे मा। तो आवाज़ वाज कैसे आथे, आज पहला हरे लाइफ में फर्स्ट बार मैं बनात हूँ आज मोटो व्लॉगिंग। अभी चलो, ये तो सिर्फ थोड़ा सा दिखात रहे हूँ आप मन ला। अभी जात हूँ बाइक में और मानपुर तरफ चलथन। शर्म भी आथे बहुत ज़्यादा, गाँव वाले निकल रहे हैं। चलो कुछ भी रहा, जैसे भी रहा, आप मन ला एक्सपीरियंस दिखाऊँ, ठीक है। तो चलो चलते हैं। तो फिर से एक बार चालू करथन। तो हेलो, स्वागत है मोर छोटे से दिनचर्या वाले व्लॉग में। और मोर गाँव में भयंकर शर्म आथे, लेकिन बता नहीं पाते इतना शर्म आथे बाबा। अरे हमर गाँव के रास्ता इतना खराब है। और मैं अभी जात हूँ मानपुर, जो कि पनीर लाय बर दीदी मन आए हैं। तो चिखला इखला मन बल जाल लगथे भाई, का करबो, अपन गाँव के रास्ता हरे त कोई कृपा करके बना दे। अरे हरे भांचा हमर, हेलो। अरे हाँ, आज तो राखी भी है रे। तो अभी दीदी आए हे राखी वाखी बांधे हमन ला, कहीं मानपुर ले आ जाते सामान लेके ना। चिखला ल देखो, अरे यार, बार बार वो हेलमेट ढीला होथे ना, तो नीचे तरफ हो जाथे। तो अभी तो पारा बले जाना है, एकरे दाई ददा ला थोड़ा सा ये करे लगथे, हमला हारन वारन बजाए बर लगथे। फिर देखो, ये हरे भाई हमर गाँव के नज़ारा, का बताऊँ। हाँ, लेकिन मैं रियल बतात हूँ, आज ना एकदम अलग से फीलिंग होथे एकदम, का बताऊँ। चलो यार, तो मैं कम से कम राखी के दिन से ही मोर मोटो व्लॉगिंग चालू हो रहिस हे, थोड़ा बहुत जितना हो सके उतना। आवाज़ आथे कि नहीं आथे नहीं मालूम। तो अभी बड़े पारा में ऐसे कुछ है कि एक झन काका है, संजू काका, ओला उठा के ले जाना है मानपुर। मानपुर से जितना भी होही वो सब चीज़ ले दिखाऊँ। तो चलो सीधा संजू चाचा कर मिलता नहीं। तो चाचा तो नहीं आ पाइस, काबर कि ओकर घर मेहमान आ गे रहिन हे, तो फिर मुझे निकले पड़ गे। गाँव में काबर नहीं दिखा, काबर गाँव में बहुत झन मन देखत रहते हैं बाबा, ये सब जात हे राखी बांधे बर करके, दूर दूर से आदमी रहते। तो आज का है राखी सीजन के लिए, जो कि मरत नहीं है और मोर ना भयंकर झन देखत हे, मजाक नहीं। काबर कि हमर साइड में कोई ऐसे हेलमेट लगा के और मोबाइल से कनेक्ट करके कोई मोटो व्लॉगिंग करे नहीं होही। और जो कि नहीं है, हमें हमारे गाड़ी में काबर नहीं आवे बताओ, हमारे गाड़ी में रहते ना तो सब झन पहचान लेती। सबसे बड़ी बात है कि स्कूटी में आया हूँ, दीदी ला आए दिला। हो सके थोड़ा बहुत वहाँ भी बना लूँ, कोई दिक्कत नहीं है अगर बना पाऊँ तो, ठीक है। मैं ले बर आ रहे हूँ पनीर, जो कि मनीष भाई मन कह रहे नए नए खुले है, सब झन आके ले लूँ, बहुत ही अच्छा है। और ओपनिंग हो गई, ग्रैंड ओपनिंग। तो चलो पनीर वनीर लेके निकलते हैं अभी। तो मैं वापसी आ गया हूँ मानपुर से। देख सकते हो कि आधा रास्ता में खड़े हों, और खड़े होके काबर बतात हूँ आप मन ला कि ये जो हेलमेट है ना, एकर बले हवा चल देथे रे बाबा। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। ये अंदर वाले तो का है, मज़ा नहीं आथे बनाए बर करके, और एक ढीला होथे एकदम, तो एक पूरा सेटअप ला निकाल दे हों। और आज रक्षाबंधन है, तो जितना हो सके उतना देखो अभी मोटो व्लॉगिंग, मतलब बोल सकते हो कि नहीं सको या कर सकते हो कि नहीं, आप मन कमेंट्स में बताओ। और अभी तो मैं मानपुर से रिटर्न आता हूँ, जस्ट हमारे गांव के चिखला पास हूँ अभी, ये चिखला वाले रास्ता में। तो अभी घर जाने के बाद दीदी राखी वाखी बांधी, ओकर बाद सब चीज़ आप मन ला दिखाऊँ, आगे की प्रोसेसिंग दिखाऊँ, घर में जो भी होही तेला। बाकी अब मोटो व्लॉगिंग के तो कुछ दिन तो नहीं कर रहा हूँ, कुछ दिन नहीं, कोई भरोसा नहीं है। हेलमेट वगैरह एती ओती जुगाड़ के कर सकता हूँ, बाकी करहूँ, इतना तो पक्का है। अब चलो घर में मिलते हैं ना आप मन ला सीधा। तो अभी एकदम घर वर पहुँच गए हूँ, मुँह कान धो डले हूँ अभी। अभी सीन ऐसे हरे कि मोला राखी बांधी दीदी है, तो चलो अभी तैयार उयार होथन। अभी तैयार का हो भैया, इसने पहने थोड़ा बहुत है नहीं, ओकर बाद मिलथन। राखी बंधवाते समय ज़्यादा कुछ नहीं रहे, चिंता मत करो, इसमें थोड़ा बहुत। तो अभी देखत हो कि मस्त मैं तैयार वियार हो गया हूँ, थोड़ा बहुत बोले रहे हो ना शर्ट बस पहनूँ करके, बाकी पहनो कैसे लगत हो। अरे सॉरी, अंधेला अंधेला काबर है, सोचत हो ना, अंधेला एकर बर है कि हमारे गाँव में लाइट नहीं है। मैं का बताऊँ, मोला खुद अभी ना एकदम गुस्सा आथे, पता है। जो ये नेता फेता मन बनथे नहीं, तिकर मन बा एक ठो रास्ता नहीं बना सके, ना अभी लाइट नहीं करवा सके, तो का भगवान कसम का बोलूँ, कुछ नहीं बोल सको भैया। खैर, उनकर हिसाब हरे, मन जैसे भी रही कर ली मन ह। बाकी आज के सीन ऐसे हरे कि आज हरे राखी, जो कि आप मन भी जानत हो कि आज भाई और बहन के रिश्ता के बंधन बांधे जाथे। तो आज वही हरे सीन, जो कि अभी मेरे थाली वाली तैयार है। और दीदी हा कहाँ गए है, आप मन बताऊँ तो हंस डारहू, वो हा गए है फोटो शूट कराए बर, जो कि फोटो खींचूँ तभी बांधूँ इसके बोला थे वह। और मैं मस्त तैयार होके मस्त बैठे हूँ आराम से। तो राखी वाखी मोला बांधी, ओकर बाद फिर ओला बंधवा बर गे लेगहूँ दूसरा गाँव। तो ओला तो नहीं दिखा सकूँ, काबर कि नाइट हो जाही, तो नाइट में दिक्कत हो जाही। अभी तो मैं खुद नहीं दिखत हूँ, इतना उजाला है, फिर भी नहीं दिख पात हूँ अपन आप ला, तो मैं का बताऊँ। तो चलो राखी बांधत खनी मिलथन। तो अभी मस्त तैयार उयार हो गए हैं ना, एदे आगे अपन दोस्त मन ह भांचा हरे और दीदी एक झन हुआ है अभी। अरे दोनों झन मोला राखी बांधे। कर दे। माँ हा पाँव पड़वाथे अपन ही ला। आज कैसे फगाथे। अरे भांचा ला देखो, एकर रोला लगे। कैसे जी भांचा? अरे, तहन का पता है, एक तो नहीं मारे देवे के। दूर से, दूर से। लाइट गोल है तो का करबो, असने वाला बंधवा लगी अभी। कोई तो बना दे हमारे गांव के लाइट ला। रास्ता ला घल बना दे, लाइट ला घल बनवा दो। हाँ? ले जल्दी जल्दी पाँव आव मला ये करो। सोचत होही कस के बड़े गिफ्ट दी करके, लेकिन नहीं देंगे। है ना दुबे, सही बात है। अभी एक झन तो नहीं है हमारे यहाँ, जो कि वही है, अरे मुंह बोली वाला है। ऐसे करना। वो सीधा मुंह में बोलथे कि ये चाहिए, मतलब चाहिए, चाहिए। हालांकि नहीं मिले, लेकिन बोलथे मुंह में। हाँ, अरे, ये नहीं बोल सके। का का देहो बता कथे। का का गिफ्ट लेके हमन राखी बांधबो त कथे। अभी राखी नितेश कहाँ है माँ? ये मोर फर्स्ट राखी है रे। नितेश नहीं आया? आज हाँ, नहीं अभी आया 20 साल के रक्षाबंधन के। हम भी, मैं भी फर्स्ट बांधत हूँ। अभी आप मन ला दिखात हूँ कि जैसे ही बंधी, ओकर बाद के ठन बंधवा गे। इतना सारा बंधा गे। अब बीच, अब दीदी एक झन बैठे हैं, तो तब बांधे। 100 रुपया के राखी बांध के 50 दिन तो कैसे लगी? कैसे लगी? ए, अच्छा। ना, ना, ना खाओ। छोटे, छोटे, छोटे खावा। मैं बता दूं। छोटे, छोटे खावा। मला एक कौर बस खिला। मीठा चीज। अरे मैं बता दूं ना। मोला छोटे से बस खिला है, अपन इतना बड़े रख के खवही करके। बड़े के खाओ नहीं। ले। वो नहीं नहीं कहाथे, लेकिन पूरा खा डाली देखे। ले धरा दे हाथ में। 50-50 बांटने में बोले रहे। हाँ, तो दीदी घर ना घर धरा दे रहती। तो अभी एक दीदी बांध डरिस, अभी इतना सारा बांधे, अभी एक झन है, अभी एक झन कितना बांधे देखते हैं, चलो। पुष्पा, क्या बात हाँ, दोनों पुष्पराज, दोनों के नाम सेम हरे। कि मजा आथे एकदम, ऐसे राजा टाइप से बैठा रहे हैं अपन भाई मन ला, का बताऊं। अरे वाह, फूलों की बौछार। भांचा तोला बंधवाना है का? काबा? हवे? तोला चिट्ठा के दिन दू ठन में ना? दू ठन। दू ठन बस? तीन ठन काबर नहीं बांधे? तीन ठन काबर नहीं बांधे कथों? कोन बांधही तो राखी ला? शर्माथस जी, भांचा लइका। ऐसा बेटी नहीं दे तोला मैं, हाँ। धोखा मत रहा, बेटी मिली कहा तो भी नहीं मिली। माँ। काला खाना है भांचा, तेला बता। मिठाई। कतेला खाबे? हाँ, सीधा बता, केला खाना है कहिके। ओकरे बाद तो ओकरा जाते हो। कौन है? दसो। आज राखी बांधे से दसो हा। हाँ। तान उसने वाला मीठा खवाई से ला। अच्छा, मिठाई। उसने केला खाना है तोला? अच्छा लगथे? ले मोर बदला केला ते खाबे ना? असने वाले आओ खाता जानी। हाँ? असने वाले। कथी? ऐसा। अरे यार। तो ये हरे अपन भाई मन के रक्षा कवच, त अपन फर्ज बनथे कि अपन बहिनी मन के भी रक्षा करे के। तो ऐसे हरे, तो अभी जाना है, मतलब बंधवाबो के ले जाहूँ मैं, हाँ। तो चलो यही खत्म करथन आज के ब्लॉग ला। अच्छा लगे तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, कमेंट्स में जरूर बताओ और सब्सक्राइब करे ला मत भूलहो। और हाँ, सभी बहन मन ला हैप्पी रक्षाबंधन। और भाई मन अपन जेब मन ला पूरा खाली कर दो, ओकर बाद मिलो मोर सन। ठीक है, बाय बाय। बड़ी खाओ नहीं। ले। अरे राम, ये खा ले। ना। छोटे सा मत खाना। खाना खा ले। नहीं, नहीं।